जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हवा ना? आशा करत हन कि आप मन बहुत बढ़िया हवा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। त अभी गोलगप्पा चैलेंज शुरू करत हन हमन हा। त हमन ले हन 10-10 ठो गुपचुप, अउ साथ में ही हमन ला केकरी ला भी खाना हे, अउ सिर्फ एक हाथ के इस्तेमाल करना हे, दोनों हाथ के इस्तेमाल नहीं करना हे, अउ सिर्फ 30 सेकंड के समय हे, अउ 30 सेकंड में कोन ज्यादा खाथे, कोन कम खाथे, तेला देखत हन। हाथ ले पीछे कर लेथन भाई। पीछे करना। 30 सेकंड में गिनत हन, ठीक है। मसाला भी डालना है प्लस। हाँ। मैं गिनाओ, एक, दो, तीन, चालू करो। हाँ, बड़े बुआ के बेटा के बड़े भैया थे ना, हम लोग सबसे बड़े भैया हैं घर में। हम लोग गणेश कैसे रंगथे बताओ ना। गणेश कैसे रंगथे बताओ। बताओ ना। रावण कैसे हंसथे? हा, हा। हा, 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 हो गया तो। चल। अभी ठीक से खाए नहीं पाए हन, तो संदीप कहथे 1 मिनट के रख लेवा कहिके, त टाइमिंग बढ़ गई है अब 1 मिनट के। त बिना हाथ से खाना है ना? बिना बिकट हंसवाथे। बिना हाथ से खाना है ना? चुपे चुप, दांत नहीं दिखना चाहिए। रूल चेंज करिन। दांत नहीं दिखना चाहिए। हाँ, करबो तो दिखी। बतावा ना। बिना मुंह फाड़े खाना है। रूल का है? कै ठा बचे नानू तोर में? तीन, चार, पाँच, छः, सात। चल, सातों गुपचुप ला कोन जल्दी जल्दी खाथे, ठीक है? तीन ठो नानू मोर ले खा के, लेकिन मैं केकरी भी खाए। ठीक है, एतका खतम करना है जल्दी, मतलब कोन जल्दी खतम करत हे। जल्दी कोन खतम करत? चलो, जल्दी कोन कर, ए वाले से, चलो। एक साथ। ठीक। अउ केकरी ला भी साथ में ना। चल, केकरी हटा दो का? नहीं, नहीं। कतका टाइम के टाइमिंग? टाइमिंग कुछ नहीं है, जल्दी कोन खाथे सब ला। एक, दो, तीन। जल्दी खतम करो, जल्दी। गप ले लीला तेगा। मुंडी निकल। जल्दी खतम करो। अटक जाबो। जल्दी, जल्दी। जल्दी लिखाओ। मसाला डाल लेना। इतके धीरन खावा जैसे कि बन पार के खा रहा है, तो इसे लगत गुपचुप ठेला में। भाभी, 4 बजे एक, चार, चार, चार। करू हे। देखाबे। तबो ले, तबो ले, जल्दी खा, जल्दी खा। करू में नहीं खाओ। खाए पड़ही। वो कुंडा फेंक दे, कुंडा ला साइड में। तीन। जल्दी, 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 फास्ट। ये दे, एक झन के हो गए। चल अबे, जल्दी, जल्दी खाओ। ककड़ी का कम से कम। ककड़ी के दीदी। आंसू आ गए। सुरका तक जाना था। चल नानू जी। सुरक गए। एक कड़ू है भाई। मैं दोनों हाथ के इस्तेमाल कर रहे हूँ का? अरे तो चीखे नहीं पहली में। नहीं, एक हाथ के। नहीं कर रहे हो ना? खाए में नहीं कर रहे हो ना? तो कहाँ दोनों हाथ वाले? सिर्फ जल्दी खाए वाले कही तेरी। नहीं होई। टाइमिंग वाले ना। कहाँ टाइमिंग वाले? जल्दी खाना है बस। वो तो खा रही जो दे। नहीं खा, जल्दी खा ले दीदी। कड़ू है। त जइसना बनिस तइसना हमन अपन चैलेंज पूरा कर लेन, न सर स्वाद के पता चलिस, न कुछु नहीं, जल्दी जल्दी खा लेन। अउ अब दोपहर म गोलू अउ जीतू गेम खेले ल भुला गिसे, त हमर वीडियो नइ बन पाइसे, काबर के बाहर से लाना रहिसे गुपचुप। त इमन ह शाम के लेके आइसे, ओखर वजह से हमन ला रात हो गे। अउ आज ही मोला वीडियो बनाना रहिसे, त मैं ह अभी ले बनाए चालू कर देंव, भले चाहे रात हो गे। अउ काबर के हमन ला सुबह मुंगेली जाना हे नेवता म। त कोन कोन रहइया मुंगेली के, मोला कमेंट करके जरूर बताहा। अरे अमली पानी बचे हो माँ, आऊ लेबे त अमली पानी। का साग बनाथे? बोहार भाजी। देखा। अच्छा, अभी तो उबलत हवय। देखान जी तो दिला। एक कल हम जा। अमली ले बनत हे बोहार। अउ देखा दे बोला बिन, ए रे, ऐसे तो हाथ। नहीं करो, किस बीच कैसे करे हो? वो खाच नहीं रही। से मैं चालू कर दूँ। आखिरी, आखिरी में खाई। वो तो आखिरी, आखिरी में खाई। ले, अब वीडियो देख के तय बताबे। कहाँ के चिंटू? बाबू लाइसे, का लाइसे जी? नहीं, का लाइसे प्राचू? बाबू ह गे रहिसे हमर मितान बाबू गाँव, अउ ओती ले आइसे त हमर बर लेके आहे। का खइये संदीप, देखा दे। Egg roll. Egg roll लेके आहे। वो अभी अभी हमन ह कंपटीशन करे हन, त नहीं रहे, अच्छा, हमन कंपटीशन करे हन। अच्छा, हाँ, रहिसे। त खैर, कोन जीतिस ते बताबे? नानू आता हूँ मैं। अब मैं नहीं बता सकूँ भैया। आंदा। अउ मैं खाना भी खा लिए हँव, अउ गुपचुप भी खा लिए हन, अउ नानू ह गुपचुप खाए के बाद खाना नहीं खाँव कहत, लेकिन मैं थोड़ा से खाए हँव। अभी एग रोल ले आहे त एग रोल मैं नहीं खाँव, अउ नानू एग रोल ला खा के सोहूँ कहत, तो खाना वाना नहीं खाँव कहत हे। त खैर, कोनो हारे कोनो जीते, हमन ह हार जीत के नजरिए से नहीं करे हन, बस अइसने हंसी मजाक कस कंपटीशन करे हन। त कैसे लगिस आज के वीडियो बताहा। अउ अब हमला देवा विदा आप मन, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। परी टाटा कर दे। बाय कर दे बेटा।